सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी दोपहर के बज चुके हवय 12 अउ मैं ब्लॉग के शुरुआत करत हूँ 12 बजे। अउ संगवारी हो, देख सकत हा आप मन कि कितना ज़्यादा गर्मी है, यानी कि 45 डिग्री पूरा गर्मी ह हो गे हवय। अउ गर्मी के नाम से ही वीडियो बनाना बहुत मुश्किल हो गे हे। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं आज, हमर यहाँ मेहमान आए हे, तो मेहमान से आप मन ला मैं मिलाना चाहत हूँ। तो आप मन बिल्कुल ब्लॉग वीडियो म मोर बने रहो, और जेन मन पहली बार मोर वीडियो ला देखत हो, उमन बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहो। अउ दोपहर के टाइम मोर बाबू मन एथी बर सोए नइ हे, अउ एथी बर इम बनावत हे स्पेशल वाला घर। ये रहिस मोर दादू मन बनाए हे घर। लाइट वाइट फिट कर डरे हे का दादू अंदर में? हाँ, नइ जलत जी। सीढ़िया भी बनाए हवय, सीढ़िया बनाए हे एथी बर घर ले नीचे उतरे बर। अउ एथी बर ट्रैक्टर म एमन ह डीजे फिट करत हेवय। अउ देख सकत हो आप मन, इतना अच्छा घर बनाए हे, बहुत ही अच्छा। एमा लाइट भी फिट करे हेवय, तो बहुत अच्छा लगत हे। अउ आप मन कमेंट करके बताहा कि मोर दादू मन कितना अच्छा बनाए हे तेन ला। एथी बर मोर बड़े दादू ह देखत हेवय टुकुर टुकुर। ए काय दादू? चल लाइट जला के दिखा, लाइट जला के दिखा भाई। एक दिन हमन दिखाए रहेन आप मन ला डीजे, लेकिन लाइट ला जलाबो लास्ट म कहिके बता रहेन, लेकिन नहीं दिखा रहेन। अउ एथी बर मिलव संगवारी हो मोर कुकू और कुहू से। ते यही दोनों मेहमान हे, जेकर बारे म आप मन ला मैं ह बात करत रहे हवं। इमन नया मेहमान हे। आ, आजा, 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 आजा कुहू, आजा, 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 आजा। कुकू, कुकू, आजा। अभी मन नया नया ना, तो अभी घबरावत हे मैं तीर म आए बर। धुआं छोड़े वाले, एकर का नाम हेवय भाई? हाँ, स्मोक मशीन। तो आप मन देख सकत हा, मोर दादू मन ह दोपहर के टाइम सोए नहीं। इमन ह ना एक से बढ़ के एक दिन भर बनाथे इमन मशीन। एला तो दिखाना आप मन ला भुला गे ही रहे हव। ये कितना अच्छा इमन घर म लटकाए के, मस्त दीवाल म लटकाए के, अउ माँ बनाए हे माचिस के तीली म, अउ बहुत ही अच्छा लगत हे वाले ह। हन दादू, भन घर बनाए हन त एला लटकाबो कहिके, है ना जी? लेकिन ये घर म ये ह नइ अमावय, दूसरा घर म अमाहय, है ना दादू? ये वाले ह एक ला टोरथे त एक ला बनाथे, ओ दे। अउ मस्त एमा फिट कर रहिन हे, कतका अच्छा डीजे, ओला निकाल के बेला इया करत हे। मतलब दिन भर ना इखर कचर पचर यहीच काम ह रथे, बहुत ज्यादा, है ना जी दादू? अब भयो ह, मिट्ठू कहाँ है? मिट्ठू लावा। मिट्ठू, मिट्ठू, ए मिट्ठू। हाँ, आजा, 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 आजा। चला। तब बिकट दिमाग से। तैं लगा डारबे ओतके दिमाग। लइका मन ओतके दिमाग। इससे ध्यान दे बना। टुक टुक, टुक टुक। आजा, आजा। त लइका मन के काम ला तो आप मन ला दिखाए हव कि लइका मन आज का का काम करत हे तेन ला। तो आप मन ला मैं ह सियान के घला काम ला दिखाहूँ, यानी कि मोर जेठानी के काम ला दिखात हव कि ओह का काम करत हे तेन ला। अब एथी बर दीदी ह मशीन चलावत हेवय। का बनावत हस? हाँ, अति गर्मी हे चलत हेवय। एला नहीं गरमत का भाई? बहुत ज्यादा का? गर्मी ह बहुत ज्यादा हवय, एथी बर ए चलावत हवय मशीन, अउ एथी बर साड़ी ला मोड़त हवय। अउ एथी बर संगवारी होवा, मोर दादू मन 45 डिग्री गर्मी के साथ म हमर घर के स्विमिंग पूल म, यानी कि टंकी म इमन ह पानी भर के मस्त नहावत हवय। बहुत आनंद लेते हुए नहावत हवय, बहुत एकदम ठंडा ठंडा पानी के साथ म। हन दादू, नहीं चला, ज्यादा मत या करा बेटा। अब एथी बर हमर केरा ह एदे बहुत कन फरे हे, काम ह उतरे हेवय। ए दे, एती बर पपीता हे एक नंबर वाला। चला बेटा, चलावा, पलटे वाले नहीं, पलटे वाले नहीं। महीना के 200 नो है, गर्मी के आनंद वाले, है ना? देखा थी अभी। देखा तो ट्रैक्टर दिखा दे। शाम के टाइम हो गे हेवय अउ मैं आ गे हूँ अभी अपन छत म। तो मोला निकालना है अभी कपड़ा। तो कपड़ा ह तो नीचे वाले में सुखावत हेवय। अउ संगवारी हो, आज हमर गाँव म लाइट बहुत ज्यादा हो गिस हेवय, तेन म घरो घर म सबके टीवी, पंखा, कूलर सब उड़ा गे हे, बहुत नुकसानी हो गे हेवय। शाम के बिल्कुल 6:30 बज गे हेवय अउ दिन ह डूबने वाले हवय। अब एथी बर के नजारा आप मन देख सकत हव। ए दे, बहुत अच्छा लगत हेवय। यानी कि गर्मी ह तो शांत होए के नाम लेवय नहीं, यानी कि रात को भी बहुत ज्यादा गर्मी रहिथे। दाना ला ला के देवा ना, एखर तो गेंदे खेले नहीं जाए गर्मी में घला। आय? लाइट ह हो गे हे गोल। अउ मैं बनात हव एथी बर, भात बनात हव, एथी बर बनात हव अभी बरी अउ आलू के सब्जी। बरी आलू के सब्जी बनात हव। एथी बर मैं दिया जला ले हव, लेकिन दिया जलाए हव, लेकिन उतना ज्यादा प्रकाश दिया ह नहीं देवत हेवय। मोबाइल के टार्च म ही मैं ह बनात हव। एथी बर आलू ला काट लिए हव। तो आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो में मिलबो, तब तक के लिए राधे राधे।